औरतिया का कहतिया ए बबुआ ई कैसे लइका भइल कैसे बताओ तो परी तोरा ए नाती तो तू का जानता रे तू पूछ बतावे नु तारे घरे आवे के बस कहियो जे तू जानबो तो बताओ कैसे भाई बताओ। ए नाती 3 महीना तार बियाह भइले भइल हाँ आ 3 महीना हमार बियाह भइले भइल हाँ जोड़ा ना ए नाती का महीना भइल 3 3 3 6 ए नाती 3 महीना का लइको ना भइल नाती 9 महीना ना भइल मार के हमार गतर तूर देला। हे भगवान जाहे तो हमार धनिया माफ कर दिया हमरा पते ना रहला आज मारो नाती बिना भाई को बोलवा के बेदर्दिया के संग काल चौड़ फोड़वा दे तनी फोरवाई बे और कुठा फाड़ दे बाप रे अरे जो जो अपना भाई के जो भाई के यहाँ ई सब समूह बाबू करावता चलो नाती तार बे बिहान एकरा भाई के बोला के एकरा माइक से भेंट करवा दे। हाँ तबे ही मानी आहा ए बबुआ औरतिया का कहतिया हो डीजे हरिओम बसंतपुर। अरे की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी औरतिया बड़ा वियोग में बिया की बुझी बात सैया जी अरे ममिला गंभीर बा की बुझी बात सैया जी ममिला गंभीर बा।